नमः वां देवकार्यसमुद्यतायै नमः वां उद्यद्बाणसहस्रापायै नमः वां चतुर्बाहुर्समन्वितायै नमः वां रागसर्वभाषाढ्यायै नमः वां क्रोधोकारकुशोज्ज्वलायै नमः वां मनोरूपेक्षुकोदण्डायै नमः वां पंचतन्मात्रसायकायै नमः वां निजारुणप्रभापूरपञ्चद्ब्रह्माण्ड मण्डलायै नमः वां सम्भगाशोकपुन्नाकसौगन्धि लसत्कसायै नमः वां गुरुविन्दमणिश्रेणिगणत्कोटीर मण्डितायै नमः वां अष्टमे चन्द्रविभ्राजदलिगस्थलशोभितायै नमः वां मुखचन्द्रकलङ्गावमृगनाभिविशेषकायै नमः वां वदनस्मरमाङ्गल्य गृहतोरणचिल्लिकायै नमः वां वक्त्रलक्ष्मी परिवारचरण्मेनापलोचनायै नमः वां नवचम्बकपुष्पापनासादण्डविराजितायै नमः वां ताराकान्तिरस्कारिणासाभरणपासुरायै नमः वां कदम्बमञ्जले गर्तकर्णपूरमनोहरायै नमः।